ॐ नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध नवमोऽध्याय। माटी भक्षणे कृष्णमुखे विश्वब्रह्माण्ड माता देखे। नामकरण कले मुनि नवमोऽध्याय बखाणी। श्रीशुक उवाच कहन्ति शुक मुनिवर शुण अभिमन्यु कुमार। गर्ग नामरे मुनि ख्यात जदुवंशर पुरोहित। धार्मिक पणे सम नाही आनिला वसुदेवराई। बसाई पूजिला पयर एकान्ते बोलई उत्तर। भूमुनि नंद घरे मोर अछन्ति बेनी जे कुमार। कंसर डरे मोहि नेई गोपरे अछई लुचाई। एबे गोपकु तुम्भे जाओ मोर पुत्रंकु नाम दियो। एहा जानिब एकानंद आन जानिले हेब मंद। वसुदेवर बोल शुणी गोपे चलिले गर्ग मुनि। साम गायन करी धीरे मिलिले नंदर मंदिरे। देखी आसनु नंद उठी थोकाए अइला पाछोटी। आनंदे चरण पखाली पूजिला घेनी अर्घ्यस्थाली। आनंद कराइण मन बोलई मधुर वचन। भोमुनि होइली निर्मल घेनी तुम्भर पाद जल। भूत भविष्य वर्तमान एणे तुम्भर दिव्य ज्ञान। अनेक पुण्य करिथिली तेणु तो पयर देखिली। भीतर पुरे मुनि नेई कहई एकान्ते बसाई। शुण पंडित चूड़ामणि मो घरे अछई रोहिणी। वसुदेवर एतनय पुणी होइछि मोर पुओ। नामकरण आज कर प्रसन्न हुआ मुनिवर। क्षत्रिय स्वभावे जुकते संस्कार कर बेनि सुते। मोत हूँ न जानिबे केही एमन्ते मंदिरे बसाई। मुनि बोलन्ति नंद चाही ए कथा मोते न जोगाई। मु जदुवंशे पुरोहित ए कथा संसारे विदित। तोहर घरे कार्य कले कंस जानिब ताहा भले। वसुदेवर मित्र तुही एबे अंबिका गले कही। देवकी अष्टम उदर निश्चय होइला कुमार। के अबासी अछि थोई किंपा गर्ग जे नाम देई। एमंत विचारी असुर घेनाई जीव मधुपुर। नेई मारिब बेनि बाळ
एकथा अनर्थर मूल। शुणी बोलई नंदराय भोमुनि न करतु भय। तो हूँ न जानिबे आन एमंत अछि मोर स्थान। कही कराई सावधान आनिला हो मोर विधान। द्विज बेभारे शुचिमंत संस्कार कले बेनिसुत। नंद को बोलंती बचन शुण हे पुत्रंकर नाम। रोहिणी सुत ए सुंदर गुणे रंजीव सुर नर। एहार नाम राम हेउ देखो आजनु बेनी बाहु। बलधिकु बल नाम बेनी संजोगे बलराम। गोविंद आज्ञा घेनी पूर्वे दुर्गा आकर्षी थिले गर्भे। तेणु जे नाम संकर्षण देख स्वरूप विचक्षण। ए जे तोहर निज सुत एहार गुण अप्रमित। ए जेते जन्म मही तले मुहि जानई जोग बले। जुग के आनुआन बन आबर जेते गुण कर्म। नाम एहार अछि जेते कहिबी शुण एक चित्ते। श्वेत शोणित पीत श्याम जुग को जुग आनुआन। एबे एहार कृष्ण नाम दुष्ट करिब विनाशन। पूर्वे वसुदेव घरे जन्मिला देवकी उदरे। पिता एहार वसुदेव तेणु जे नाम वासुदेव। जेतेक नाम टीए हार अल्प जाने वेदवर। एहा चरण आश्रय करी मूढ़े तरिबे भवबारी। प्रथम जुगे हा गुण भोनंद सावधाने शुण। बेण राजार अंत काले भूमि होइला टळमळे। एहार बल आश्रय करी सुखे बंचिले नर नारी। एहार नामे जार भाव से प्राणी संसार उतरिब। देख एहार वर्ण चिन्ह प्रत्यक्षे विष्णुर समान। एणे विश्वास नंद कर तरिबु भव महाघोर। एमंत कही नंद आगे मथुरा गले मुनि बेगे। नंद संतोष मने गुणी कृष्ण को घेनिला रोहिणी। जशोदा राम घेनी कोळे स्तन्य पियांती सुख भोळे। केते हैं दिन तहु गला शुण हो श्री कृष्णर लीला। दिने कराम श्रीधर मंदिर होइले बाहर। चालंती आगे गुळ गुंछा क्षण क्षण के पछ घुंचा। चरणे नूपुर बाजेणी कोटि किंकिणी नाद शुणी।
ଚାଲନ୍ତି ଗୋପୀଙ୍କ ଗଣା, କର୍ଦ୍ଦମେ ପଡ଼ି ହନ୍ତି ବଣା। ଚରଣେ ରୁଣୁ ଝୁଣୁ ନାଦେ, ଗୋବିନ୍ଦ ଖେଳନ୍ତି ଆନନ୍ଦେ। ଦେଖି ଧାମନ୍ତି ବେନି ମାଏ, ରାମକୃଷ୍ଣଙ୍କ ପଙ୍କ କାଏ। କାଖେ ବସାଇ ଘରେ ଆଣି, ଧୁଅନ୍ତି ଘେନି ବାସ ପାଣି। ଝିନ ବସନେ ପୋଛି ଦେହ, କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ମାୟା ମୋହ। ବେନି ବାଳକ କୋଳେ ଧରି, ସ୍ତନ୍ୟ ପିଆନ୍ତି ପେଟ ଭରି। ପାଟିରେ ଦୁଇ ଦୁଇ ଦନ୍ତ, ଦେଖିଣ ଯଶୋଦା ସତ। ରୋହିଣୀ ଦେଖିଣ ସାନନ୍ଦ, ପୁତ୍ରଙ୍କୁ କୋଳ କଲାନନ୍ଦ। ଦିନକୁ ଦିନ ବଳିଆର, ଗୋକୁଳେ ରାମ ଦାମୋଦର। ଗୋପାଳ ବାଳକଙ୍କ ମେଳେ, ଗୋପୀଏ ଧରୁଥାନ୍ତି କୋଳେ। ଖେଳନ୍ତି ଗୃହ ଦାଣ୍ଡ କାଛେ, ବାଛୁରୀ ମାନଙ୍କର ପଛେ। ଉଠନ୍ତି ବତ୍ସାଙ୍କ ଉପର, ଧୂଳି ଧୂସର କଳେବର। ବତ୍ସାଏ ଉଠି ଯେ ପଳାନ୍ତି, ଲାଙ୍ଗୁଡ଼ ଧରି ଓଟାରନ୍ତି। ପୁଣି ପଳାନ୍ତେ କର ଛାଡ଼ି, ତଳେ ପଡ଼ନ୍ତି ମୁହଁ ମାଡ଼ି। ତୁଣ୍ଡରୁ ଗଳଇରୁ ଧୀର, କାନ୍ଦନ୍ତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର। ଘରୁ ବାହାର ହୋଇ ଗୋପୀ, କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହାନ୍ତି ନିରୋପି। ଧୂଳି ଝାଡ଼ନ୍ତି ବସ୍ତ୍ର ଘେନି, କୋଳ କରନ୍ତି ପୁତ୍ର ବେନି। ଘରେ ଶୁଆନ୍ତି ବସ୍ତ୍ର ପାଡ଼ି, ଲୋଟନ୍ତି ପୁଣି ତଳେ ପଡ଼ି। କ୍ଷଣକେ ହୁଅନ୍ତି ବାହାର, କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ଆଗୁସାର। ଗୋପୀ ଧରନ୍ତି ଯାଇ କୋଳେ, ଚୁମ୍ବନ ଦିଅନ୍ତି କୁତୁହଳେ। ନନ୍ଦର ଘରେ ଦିଅନ୍ତି ନେଇ, କହନ୍ତି ଯଶୋଦାକୁ ଚାହିଁ। ଏ ତୋର କେବଳ ବିଚାର, ପୁତ୍ର ନ ଥୋଉ କିମ୍ପା ଘର। ଏକ ବାଳକ ନ ସମ୍ଭାଳୁ, ବିପଦ ପଡ଼ିଲେ ଯେ ଭାଳୁ। ଶୁଣି ଯଶୋଦା କୃଷ୍ଣ ଘେନି, ରାମଙ୍କୁ ସମ୍ଭାଳେ ରୋହିଣୀ। ଦିନକୁ ଦିନ ଅପ୍ରମିତ, ଘରେ ନ ରହନ୍ତି ଅଚ୍ୟୁତ। ଗୋରୁଙ୍କ ଶିଙ୍ଗ ଧରି ନାଚେ, ବୁଲନ୍ତି ଅଗ୍ନି କାଛେ କାଛେ। ଡେରିଲା ଖଣ୍ଡାକୁ ଚାଳନ୍ତି, ଶ୍ୱାନର ତୁଣ୍ଡେ ହସ୍ତ ଦିଅନ୍ତି। ପଡ଼ି ଲୋଟନ୍ତି ଜଳ କୁଣ୍ଡେ, ହସ୍ତ ଭରନ୍ତି ସର୍ପ ତୁଣ୍ଡେ। କଣ୍ଟା ଉପରେ ଗଡ଼ି ଯାନ୍ତି, ମଞ୍ଜାରି ପୁଅକୁ ଧରନ୍ତି। ଖେଳନ୍ତି ଅତି ବଳିଆର, ଗୋକୁଳେ ରାମ ଦାମୋଦର। ନିତେ ପୁତ୍ରଙ୍କୁ ଧରି ଆଣି, ପିଟନ୍ତି ଯଶୋଦା ରୋହିଣୀ। ବେପାର ନ ପାରନ୍ତି କରି, ପୁଣି ଆଣନ୍ତି ବେଗେ ଧରି। ଦଣ୍ଡେ ନ ରହନ୍ତି ଘରେ, ବୁଲନ୍ତି ଗୋପୀଙ୍କର ଦ୍ୱାରେ। ତୁଲ୍ୟ ବୟସ ଗୋପ ବାଳେ, ଖେଳନ୍ତି ରାମକୃଷ୍ଣ ମେଳେ। ଭାଙ୍ଗନ୍ତି କାହା ଘୃତ ଭାଣ୍ଡ,
वस्त्र चिरंती खंड खंड काहार पियांती बाछुरी लवणी खांती चोरी करी कंदांती दोलीर कुमर पानी ढालंती का ऊपर सही न पारी गोपबाळी नंदर घरे थोके मिली गोपी कहंती आगे बढ़ी जसोदा पाद तले पड़ी संभाल तोर घर द्वार आंभे न थिबु गोपपुर कहिबु आउ गुण केते शुण गो कर्म कला जेते जीविका बुड़ीला आंभर बाछुरी मेले तो कुमर घरे न थाऊ जेते बेले चोरी करई अबहेले शिका दौड़ी काटी देई लवणी कांथेले पुथाई वस्त्र चिरई घरे पशी बोइले बेगे जाए रुषि भांड भांगई लुचि लुचि कथा के जाऊ थाए घुंची खोजिण दूध सर खाई काहार हांडी रे मुतई किछि न पाए जार घर उठई दोलीर ऊपर सोइला पुआ को कंदाए गोड़ाई गले गाली दिए एकई गोपीर सभरे कहई जसोदा गरे जमुना जीवा बेले मोर घरे पशिला तो कुमर कबाट फेड़ीण मोहर घरे पसई जेन्हे चोर ता देखी बाहुड़िली मुही कला कबाटी बाटे जाई ता देखी बाहुड़िली मुही जला कबाटी बाटे चाही शिकारे अछि मोर सर गंभीरी बड़ई अंधार कि मंत्र जाने तोर पुआ कोटिए सूर्य जेन्हे देह घोर अंधार गला केणे पुणी चाहिला एणे तेणे देखिला शिका अछि उचे हस्त न पाइला सुसंचे रोल आनिला धातिकारे उठिला तथिर उपरे सबु खाइला दूध सर तुंडु मनइला उतर पुणी गोपिए होई आगे कोपे बोलई बेगे बेगे भोमात गली नीर आणी तो सुत खाइला लबणी आसी होइली बेगे घर बसिछि पिंढार ऊपर बोइला गलु एते बेळ तो घरे पशुथिला चोर मु एबे बसी अछि जगी खाइबि आन घरे मागी घरे पशिली बेगे जाई चाहिली गलाणी पलाई पुणी गोपिए आग सरी बोलई शुण नंद नारी दिने कमर घरे गला कर अंजलि प्रसारिला बोइला फुटिली मु पथे
ଲବଣୀ ଦିଅ ମୋର ହସ୍ତେ, ହସ୍ତ ପୁରାଇ ଦିଅ ସର, ତୋ ଘରେ ନ ପଶିବ ଚୋର। ଶୁଣିଉ ସତ ହେଲି ମୁହିଁ, ସର ଲୁଚିଏ ଦେଲି ନେଇ। ହସ୍ତ ନ ପୁରାଇ ତାହାର, ବୋଲଇ ଆଣ ଧାତିକାର। ପୁଣି ଥୋକାଏ ଦେଲି ନେଇ, ଦେଖିଲି ହସ୍ତ ନ ପୁରଇ। ଯେତେକ ଥିଲା ଘରେ ମୋର, ଦୁଧ ଲବଣୀ ଘୃତ ସର, ସବୁ ଢାଳିଲି ହସ୍ତେ ନେଇ, ଦେଖିଲି ହସ୍ତ ନ ପୁରଇ। ସାହି ପଡ଼ିଶା ଯେତେ ଘର, ସବୁ ଆଣିଲି ଦୁଧ ସର, କେବେ ହେଁ କର ନ ପୁରିଲା, ପୁଣି ହିଁ ଆଣ ଲୋବଇଲା। ଦେଖି ମୁଁ ହୋଇଲି ତରସ୍ତ, ଏକାଗ୍ରାସକେ କଲାଗ୍ରସ୍ତ। ହସ୍ତ ପୋଛିଲା ମୋର ମୁଣ୍ଡେ, ପଳାଇ ଗଲା ଦାଣ୍ଡେ ଦାଣ୍ଡେ। ଗୋପୀମାନଙ୍କ ବାକ୍ୟ ଶୁଣି, କୋପେ ବୋଲଇ ନନ୍ଦରାଣୀ। କୃଷ୍ଣର ଧରିଛନ୍ତି କର, ଭୟେ କମ୍ପନ୍ତି ଚକ୍ରଧର। ଯଶୋଦା ବୋଲଇଲୋ ଶୁଣ, ଜାଣିଲି ପୁତ୍ର ଦୁଷ୍ଟପଣ। ତୁମ୍ଭର ଜାଣିଲି ସଦଏ, ଦେଲଟି ଲବଣୀ ଥୋକାଏ। ଏତେକେ ବୁଡ଼ିଲା କି ଘର, ଭଣ୍ଡଲୋ ମୋହର ଆଗର। ବାଳୁତ ପୁଅ ହସ୍ତ କାହିଁ, ସତେ ନଉତି ନ ପୁରଇ। ଏଛାର ତୁମ୍ଭର ପ୍ରମାଣ, ଏଥକୁ ସାକ୍ଷୀ ନାରାୟଣ। ଦାସ ବତ୍ସଳ ଭଗବାନ, ଚାହିଁଲେ ଗୋପୀଙ୍କ ବଦନ। ମୌନେ ହୋଇ ହସ ହସ, ମନ ମୋହିଲେ ହୃଷିକେଶ। ଏମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ପୀତବାସ, ଗୋପୀ ହୋଇଲେ ତାର ବଶ। ତକ୍ଷଣେ ସ୍ନେହ ଭର ହୋଇ, ଗୋପୀଏ କୁଆରେ ଚାହିଁ। କୃଷ୍ଣର ମୁଖେ ଚୁମ୍ବ ଦେଇ, ଯେ ଯାହା ଘରକୁ ସେ ଯାଇ। ଶୁଣ ପରୀକ୍ଷା ମହିପାଳ, ବାଳକ ଲୀଳା ନନ୍ଦ ବାଳ। ଦିନେ ରାମ ବନମାଳି, ବାଳକ ମେଳେ ଗଲେ ଖେଳି। ଆନନ୍ଦେ କ୍ରୀଡ଼ା ରଙ୍ଗେ ଫୁଟି, ତୁଣ୍ଡେ ଭରିଲେ କୃଷ୍ଣ ମାଟି। ରାମ ଧାଇଁଲେ ଦେଖି ଖରେ, କହିଲେ ଯଶୋଦା ଛାମୁରେ। ଶୁଣ ଜନନୀ ମୋ ଉତ୍ତର, ମାଟି ଭଖିଲା ତୋ କୁମର। ଯାଇ ମୁଁ ଧଇଲି ତା ହସ୍ତ, ମାରିବି ବୋଲି ଭୟ ଚିତ୍ତ। ବେଗେ ସେ ଛଡ଼ାଇଲା ହସ୍ତ, ମୋ ଅଙ୍ଗେ ମାଇଲା ବହୁତ। ଶୁଣି ଯଶୋଦା ବେଗେ ଯାଇ, ଧଇଲେ କୃଷ୍ଣ କର ଦୁଇ। କୋପ ନୟନେ ଦେବୀ ଚାହେଁ, ଭୟେ କମ୍ପନ୍ତି ଦେବରାଏ। ଯଶୋଦା କୋପେ ପର ଜୋଳି, ଛାଟ ଉଞ୍ଚାଇ ଦେଲେ ଗାଳି। ସରଲ ବଣି ତୁ ପକାଉ, କାହାର ବୋଲେ ମାଟି ଖାଉ। ଆଜ ମାରିବି ତୋତେ ଘରେ,
କହିବି ପିତାଙ୍କ ଛାମୁରେ। ପୋଏ କହିଲେ ଶୁଣ ମାଏ, ଭଖିଲା ମୃତ୍ତିକା ମୁଠାଏ। ପଣତେ ବାନ୍ଧିଛନ୍ତି ହସ୍ତ, ଭୟେ କମ୍ପନ୍ତି ଗୋପୀନାଥ। ଛାଟ ଉଞ୍ଚାନ୍ତେ ବେଗ କରି, କାନ୍ଦି କହନ୍ତି ନରହରି। ଏହାଙ୍କ ଘରେ ମୁହିଁ ଯାଇ, ଲବଣୀ ଭକ୍ଷଇ ଚୋରାଇ। ସେ ଘେନି କହୁଛନ୍ତି ମିଛ, ତୁଣ୍ଡେ ମୋ ଦେଖ ଗୋ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ବଳଦେବ ହିଁ ମୋତେ ଋଷି, ତୋ ଆଗେ କହିଲେ ସେ ଆସି। ମୋ ତୁଣ୍ଡେ ଥିଲେ ସିନା ମାଟି, ତେବେ ତ ମୋତେ ଛାଟ ପିଟି। ହସ୍ତରୁ ଛାଟ ବେଗେ ପକା, ମାଏ ବୋଲେଇଲେ ତୁଣ୍ଡ ଦେଖା। ଶୁଣି ସାନନ୍ଦ ଚକ୍ରଧର, ବିସ୍ତାରି ଦେଖାନ୍ତି ଅଧର। ତକ୍ଷଣେ ବେନି ପାଟି ଧରି, ତୁଣ୍ଡେ ଚାହିଁଲା ନନ୍ଦ ନାରୀ। ଦେଖଇ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ, ଆକାଶ ମହି ନବଖଣ୍ଡ। ସ୍ଥଳ ସାଗର ମହିଧର, ଶଶୀ ନକ୍ଷତ୍ର ଦିବାକର। ଦିଶ ଆକାଶ ଅନ୍ତରାଳ, ଗ୍ରହ ପବନ ଦିଗପାଳ। ସ୍ଥାବର ଆଦି ଯେତେ ଜନ୍ତୁ, ବିଶ୍ୱ ସଂସାରେ ଯେତେ ହେତୁ। ନଗ୍ର ପାଟଣା ଘର ଗ୍ରାମ, ନଦୀ ପର୍ବତ ଘୋର ବନ। ମଥୁରାପୁର ଆଦି କରି, ଗୋପରେ ଯେତେ ନର ନାରୀ। ବାଳକ ମେଳେ ନନ୍ଦ ଦ୍ୱାରେ, କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଘେନିଛନ୍ତି କରେ। ରୋହିଣୀ ଛନ୍ତି ରାମ ଘେନି, ସ୍ତୁତି କରନ୍ତି ସୁର ମୁନି। ଦେଖି ଚକିତ ନନ୍ଦରାଣୀ, ମୂର୍ଚ୍ଛିତେ ପଡ଼ିଲା ଧରଣୀ। ପୁଣି କ୍ଷଣକେ ପାଇ ଜ୍ଞାନ, ବୋଲଇ ଦେଖିଲି ସ୍ୱପନ। କେଉଁ ଦେବତା ମାୟା କଲା, ମୋହର ମନକୁ ମୋହିଲା। କିଅ ବା ହୋଇଲଇଁ ବାଇ, ଜ୍ଞାନ ହାରିଲି ଗର୍ଭ ଚାହିଁ। ପୁତ୍ରର କାହିଁ ଏଡ଼େ ଗର୍ଭ, ଏ କି ଅନାଦି ପଦ୍ମନାଭ। ସିଦ୍ଧ ପୁରୁଷ କିବା ଜାତ, ଏହାକୁ ବୋଲଇ ମୁଁ ସୁତ। କିବା ଡାକିନି ମାୟା କଲା, ଗର୍ଭେ ତ ଏମନ୍ତ ଦିଶିଲା। ନ ପୁଣ ପଡ଼ଇ ପ୍ରମାଦ, ଶୋକେ ଯଶୋଦା ଗଦ ଗଦ। ଏ ତ ନୁହଁଇ ଭଲ ଚିହ୍ନ, ମୋହର ମନ ଛନ ଛନ। ଏମନ୍ତ ଭାଳି ନନ୍ଦରାଣୀ, ମନ ବଚନ ଚିତ୍ତେ ଗୁଣି। ନ ଜାଣି ବାଇ ପ୍ରାୟ ହୋଇ, ଭାଳଇ ଚଉଦିଗ ଚାହିଁ। ପୁଣି କ୍ଷଣକେ ଅନୁମାନି, ଚିତ୍ତେ ଚିନ୍ତଇ ଭୟ ଘେନି। ଯାହାର ମାୟା ଘୋର ଭ୍ରମେ, ଜୀବ ଭ୍ରମଇ ପଥ ଶ୍ରମେ। ମୁହିଁ ମୋହର ଏ ସଂସାର, ପତିତ ନୟ ବନ୍ଧୁ ମୋର। ସ୍ୱାମୀର ପତ୍ନୀ ମୁହିଁ ସରି, ସର୍ବ ସମ୍ପଦ ମୁଁ ଆବୋରି। ଏ ଗୋପୀ ଗୋପ ଗୋରୁ ଧନ, ସର୍ବ ଆବୋରେ ମୋର ମନ।
जार मायारे हिमती से हरि मोते करु गति एते बिचारी कला भय माया मोहिले देवराय तक्षणे पुत्र करी कोल नमई दश दिगपाल जय चंडिका गोमंगला रख मो एक बला गजबदन क्षेत्रपाल पुत्र को रख सर्वकाल नमई गोविंदर पाए रिष्ट खंडिबे मत नए एमंत बोली कृष्ण घेनी घरे मिलिला नंदराणी गोरज कृष्ण अंगे बोली अनेक कलानी उछाली गोपिंकी कला सनमान ब्राह्मणे देला मिष्टान्न स्तन्य पियाई कोल करी निद्रा कराइला मुरारी बोले परीक्ष सुख चाही तुम्भरे निस्तरिले मोही नंद जसोदांकर तप भोमुनि कहिबा स्वरूप जाहार नाम हृदय घेनी तरिले ब्रह्मादि मुनि तपे विधाता न देखई जा नाम शंकर जपई देवे न जानती जाहाकू से केन्हे प्रसन्न नंदकू जसोदा कला केहु शुभ ताहार कोले पद्मनाभ गर्भे धइला 10 मास देवकी होइला निराश कहिबा मोते मुनिवर निर्मल हेउ मो शरीर मुनि कहन्ति ताहा शुणी हरि चरित मने गुणी शुण राजन कृष्ण कथा सृष्टिर आद्य काले धाता अष्टवसुंकु जात कला जण जण के नाम देला पुत्रंक मध्य साधु धीर द्रोण बसु नाम ताहार पत्नीर नाम तार धरा तुल्य नुहई अपसरा पुत्र बधुंकुराई धीरे आदेश देले वेद बरे वेद प्रमाणे सृष्टि कर होइब संसार तुम्भर शुणी जोड़िले बेनी कर कहन्ति मधुर उत्तर बोलन्ति सिरे कर देई भोता तो एणे कार्य नाही आंभर चित अप्रमादे भकति थिब कृष्ण पादे तेबे करिबु तो वचन भोता तो होइबा प्रसन्न संतोषे कहे प्रजापति गोविंदे हेउ तुम्भमति ब्रह्मादेश सिरे घेनी गोपे जन्मिले पति पत्नी कृष्ण को तप बळे पाई पालन्ति पिता माता होई शुण सुजने हरि बाणी निर्मल हुओ मने गुणी पुराण गीत बंधे कली राम कृष्णर बालकेली
एथकु दृढ चित्त नमई दास जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे श्रीकृष्ण बालक्रीडायां मृत्तिका भक्षणं नाम नवमोऽध्यायः।